ई 60-40 60-40। और हमरे बार बार कहे चाहत ही, इटा सिर्फ और सिर्फ नौकरी कर लड़ाई ना लगे, इटा भ्रष्टाचार के जड़ से मिटाए कर लड़ाई के। झारखंड से 60-40 के लड़ाई भ्रष्टाचार के जड़ से मिटाए के लड़ाई के। 60-40 के लड़ाई झारखंड के जल, जंगल, जमीन, भाषा, संस्कृति, रीति रिवाज, परंपरा के बचाए के लड़ाई के। 60-40 के लड़ाई हमें कर जे मूल पर्व त्योहार के, जे एकर सरहुल, जे एकर कर्मा, जे एकर सोहराई, जे एकर भक्ता, जे एकर बांधना, जे मूल आइडेंटिटी, यहाँ कर ढोल, नगड़ा, मादर, लाल पाल साड़ी, यहाँ कर भादर नाच, यहाँ कर हमरा कर जोड़ा नाच के बचाए के लड़ाई के। काहे बाहर के लोग आबे नौकरी करे, पॉकेट में तो गरम रही पैसा, वेतनो पूरा बढ़ल है, लेकिन पॉकेट से जमीन लेके नहीं आबे। उनमें इंतजार करबे कि इनमें कर कबे हार्ट अटैक होई, इनमें कर कबे ब्रेन हेमरेज होई, इनमें कबे हॉस्पिटल में एडमिट होबे, इनमें कर घरे कबे बियाह शादी होई, पैसा कर जरूरत होई और हमरे कर जमीन औने पौने दाम में हमरे कर जमीन हमरे कर किन लेबे। और जैसे जमीन किनबे तो उनमें हुआ एकलाई नहीं बसी, वो अपन बहू के लेले आनी, छुआ पुता सब के लेले अनबो। और जौन गिला एखन 60 महीने आबे बाहर के, आने वाला दिन में उगला फिर 40 महीने आबे सेला, आने वाला दिन कहबे हमरे हिया झारखंडी है की, और उनमें फिर 60 में जबे। मतलब कान खोल के सुन लो, झारखंड के बचाए कर इटा आर पार कर लड़ाई के। हमरे रकम छात्र नौजवान एकटा किसान गरीब घर कर छुआ के राहे लग हमरे आए ही और पूरा झारखंड में एखन लड़ाई लड़त ही। हमरे लगातार पिछला कई साल से आंदोलन करत ही। हमरे लगातार जे भी विधानसभा सत्र हो, हमरे विधानसभा के घेरे कर काम कर ली। हमरे के ऊपर गोली चललक, एफआईआर होलक, छुआ कर ऊपर बहुत बड़ा अत्याचार होलक, हमरे ओकर बावजूद पीछे नहीं हटली। हमरे मुख्यमंत्री के घेराव कर ली, हमरे के लगातार आंदोलन कर ली। हमरे कर हिया एकटा नया रकम आंदोलन जेटा पूरा भारत में कहीं नहीं होए है। यहाँ कर जितना भी विधायक और सांसद है, सीधा सीधा हमरे कहली कि बतावा यह 60-40 चलतो कि नहीं चलतो। तो यहाँ कर विधायक सांसद पहले तो बहाना बनात रहे कि हॉस्पिटल में जात ही, बाहर जात ही, साहेब काम करत है। हमरे कहली, खबरदार विधायक सांसद, आज तय करो कि आपका जो सिग्नेचर है, आपका जो मुहर है, यह खाली दूसरा का ट्रांसफर करने के लिए, दूसरा का पोस्टिंग करने के लिए, किसी को ठेकेदारी देने के लिए, किसी को कमीशन लेने के लिए, कहीं उद्योग धंधा लगाने के लिए है का, कि यहाँ का नीति बनाने के लिए भी है, जो गरीब, किसान, मजदूर, जो छोटा छोटा बच्चा, ये झारखंड में झारखंडी मूल आदिवासी मूलवासी है। सब नेता मंत्री थार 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 कांपे लगल। और हमरे बताए दे चाहिला, झारखंड के इतिहास में पहली बार सदन के अंदर एकटा सरकार चलेला। साला सब नाटक करे ना, खेला करे ना, बेईमान करे ना, वहाँ नीति नहीं बनाए ना जहाँ नीति बनाना चाहिए। और हमरे के नीति के बाहर जनता के अदालत में ने हमरे विधायक और सांसद के लिखित ले ली। और आज खुले मंच पे गर्व के साथ कहती कि हमरे सत्ता पक्ष के 42 विधायक समेत 72 विधायक हमरे के सील सिग्नेचर के साथ लिख के देकर हमरे बाध्य कर दिली। और यहाँ कर जितना विधायक सांसद है, हमरे फंसाए ले ही, लिखित रूप से फंसाए ले ही कि हमरे के आंदोलन कर समर्थन दे है, साथ दे है, ओकर मुहर रहे, हस्ताक्षर रहे, उनने पीछे नहीं हट सके ना, भागबो कहाँ? 23 साल के झारखंड, अब दलाली नहीं चलेगा झारखंड में, अब ठगने वाला नहीं चलेगा, अब बेईमानी नहीं चलेगा। अब हम लोग इस झारखंड को बचाने के लिए घर से निकले हैं और घर से निकले हैं तो निकले हैं। यहाँ का जितना नेता मंत्री जो गुंडागर्दी से राजगद्दी पाता है, उसको हम लोग कह देना चाहते हैं कि ये सर को घर में रख के निकलते हैं। वापस जाएंगे कि नहीं, इसका परवाह नहीं करते हैं। और हमको कोई चीज का डर नहीं है। ना हमको एलआईसी का प्रीमियम भरने का टेंशन है, ना हमको कोई लोन है, ना गाड़ी घोड़ा का कुछ प्रीमियम है, ना हमको ना जीएसटी फाइल करना है, ना इनकम टैक्स फाइल करना है। हम फकीर आदमी हैं भैया। जहाँ भूख लगता है जिस गांव में, उसी घर में कहते हैं कि दादा, काका, एक मुठा चाउर मेरा दवा, आज तोहरे घरे खाब। मेरा कुछ नहीं बिगाड़ पाएगा। जो आवाज उठाएगा, जिसका काला धांधा चलता है, जिसका अवैध धांधा चलता है, उसको दबा सकता है, उसको जेल भेज सकता है। तोहरे के जानकारी के लिए बताए दे थी, रांची के प्रत्येक थाना में हमरे कर केस है। हमरे कर यहाँ के डीएसपी एकटा ऐलान करिला, छ छटा डीएसपी, छ छटा मजिस्ट्रेट और कम से कम 4000 पुलिस हमरे कर ड्यूटी में आए ना और वारंट अरेस्ट के, अरेस्टिंग के वारंट पॉकेट में लेकर घुराए ना। डीएसपी, डीएसपी महोदय कहेला कि देखिए बाबू, देवेंद्र बाबू, आपका अरेस्टिंग मेरे अब अरेस्टिंग वारंट हम लोग का पॉकेट में है, लेकिन हम लोग बाध्य होके आपको हम लोग अरेस्ट नहीं कर पा रहे हैं। हम लोग औकात है तो झारखंड का जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। हम ऐलान कर दिए हैं, हम ऐलान कर दिए हैं। शोषण का एक सीमा होता है। बीमारी का जैसे एक सीमा होता है ना कि कोई बीमारी है तो तुरंत इलाज के तो जल्दी ठीक हो गया, लेकिन जब आगे बढ़ता है तो उसका ऑपरेशन होता है। तो ये चरम है। अगर ऑपरेशन में ठीक नहीं हुआ तो ऊपर पार। तो उसी प्रकार झारखंड का शोषण, अत्याचार, जुर्म, बाहरी का दलाली चरम पर है और ये चरम पर अभी ऑपरेशन कर रहे हैं हम लोग, चीर फाड़ कर रहे हैं। अभी नहीं तो कभी नहीं। और इसके लिए हम लोग कफन बांध के, कमर कस के, करो या मरो के मूड में घर से निकले हैं। जिसको जिसको जहां नेतागिरी करना है, नेतागिरी करे। नेतागिरी जिसको जहां करना है, हम लोग को कोई आपत्ति नहीं है। लेकिन ये झारखंड राज्य खाली नेतागिरी करके, एमएलए, एमपी बन के, मुख्यमंत्री, पूर्व मुख्यमंत्री बन के, यहाँ खाली गाड़ी घोड़ा और आवास का, बॉडीगार्ड का फैसिलिटी सिर्फ लेने के लिए झारखंड राज्य नहीं बना है। ये झारखंड राज्य यहाँ के छोटे छोटे बच्चा, जो हो सके मेरा भाषा को नहीं समझ रहे हैं, ये लोग का भी भविष्य के लिए राज्य बना है और इन लोग का भविष्य को बर्बाद होने नहीं देंगे। चाहे सीना में मंजूर है, गोली खा लेंगे, लेकिन ये लोग का भविष्य को बर्बाद होने नहीं देंगे। तो आज हमरे तोरे के हाथ जोड़ के कहत ही कि देवेंद्र नाथ महतो समेत हमरे कर जितना क्रांतिकारी साथी सब है, हमरे केतनो छेछाप, केतनो पटकाप, कतनो खून बहाप, केतनो जेल जाप, एफआईआर झेलब, कुछ परिवर्तन नहीं होई जब तक झारखंड के तमाम आदिवासी, मूलवासी झारखंडी एकजुट होय के, नेता के मोह माया छोड़ के, बाहरी प्रेम के छोड़ के, क्षणिक लोभ लालच छोड़ के, भविष्य के खातिर हमरे के जब तक एकजुट होय के नहीं निकलब, तब तक हमरे के रकम चार पांचटा बलिदान दे दिलो, कुछ नहीं होई। और हमरे हाट बाजार घूर घूर के तोहरे के जगाए के काम सिर्फ तब तक करब जब तक तोहरे लड़े कर जलाए तैयार नहीं होबा। जौन दिन हमरे कर नियालो, तोहरे लड़े के जलाए तैयार होबा, उ दिन लग हमरे नियाब। काहे की लड़ाई ते बहुत रिस्क की लड़ाई के। डेली यहाँ एक एक आदमी कर करोड़ करोड़, अरब अरब कर लूट है और ओकर छुपा हुआ पिस्तौल हमरे ललका रख के देखा जाती कि देखो भाई, ये नाटक करता है समाज सेवी का, ये नाटक करता है झारखंडी हितकारी नेता का, ये तो अंदर में पिस्तौल रख के झारखंडियों को सीना में गोली मार रहा है, अगला आदमी कर बहुत नुकसान करे कर काम करो थी। हो सके हमरे कर कभी भी इनकाउंटर हो के मर्डर हो सकेला, हमरे कर जेल भेज सके ना, कोनो दिक्कत नहीं है। लेकिन ये लड़ाई के तोहरे के आगे बढ़ाना है। ये लड़ाई के तोहरे के कमजोर हो देना नहीं है और ये लड़ाई के जब तक अंजाम में नहीं पहुंचाबा, हमरे कर झारखंडी, हमरे कर भविष्य नहीं बनी। सही जलाए एखन हमरे के। झारखंड के, भारत के सबले बड़े महाजन आंदोलन। इटा आंदोलन ना लगे, इटा महाजन आंदोलन के। आंदोलन कोई नेता का नेतृत्व में होता है, आंदोलन कोई पार्टी का नेतृत्व में होता है। यह तो महाजन आंदोलन है और महाजन आंदोलन ना कोई नेता, ना कोई पार्टी, ये जनता का नेतृत्व पे होगा। और ये आंदोलन हमरे 10 मई से 11 जून 31 दिवसीय आंदोलन चलत है। 31 दिवसीय महाजन आंदोलन चार चरणों में, जेटा कर प्रथम चरण 10 मई से 25 मई, यहाँ कर जितना विधायक संसद के घेरना कि बोलो, विधायक सांसद साथ हो कि नहीं, और सबके लिखित ले ली। और हमरे कर दूसरा चरण, हमरे कर जेटा सकुआ कर पत्ता देखो ना, दूसरा चरण के। और ये आंदोलन जेटा देखो था, ये आंदोलन जन किताब में तोहरे पढ़ाला, अंग्रेज के विरोध जन आंदोलन चलत है, वो आंदोलन आज तोहरे बीच में ने व्यवहारिक रूप में ने देखे कर मिलत है। तो आज दूसरा चरण के आंदोलन तोहरे हर हाट बाजार में।